आ जाओ। आके जाऊँ, तू काट ले बरसम, मैं गीवां देख आऊँ, लामणी देखूँ कत्ती आ लेगी। उस छोरे ने तो क्यां कै हाथ लगाणा कोन्या। स्याणा, छोरा जाम्या ना जाम्या, एक सी बात सै। इस तरह ना होंदा ना, तो सबर तो आ जाए। होण जड्डा हो रह्या सै, ब्याह दिया, थ्या दिया। नुए ब्याह्या था, मखा ले सुधर जाएगा, पर मेरे ख्याल में सुधरे कोन्या कती भी। देख, हम भी झूठे होए, वो रिश्ता कह सुण के रामफल ने करवा तो दिया। अबे म्हारा छोरा बढ़िया काम करे है। काम तो क्या करे स्याणी, काल सांझ ने नहीं देख्या, कितनी दारू पी के आ रह्या था, बड़ी मुश्किलां बैठक में गेरया था। हाँ स्याणा, जिसका बेटा बेटी सुखी, उसका जन्म सुखी। वा बहू पूछे थी सांझ ने, अक कित जा रह्या थारा बेटा? के बताऊं, मैं तो बोली ए कोनी, नीची ए खैंच गई। म्हारा तो बुढ़ापा खराब होणा ही था, गैल गैल ही बहू की जिंदगी और खराब कर दी हमने। स्याणा, एक काम कर ले ना, इसने नशा मुक्ति केंद्र में गेर आओ, के बेरा छूटे जा तो। बावली हो रही है के? ईब तो इसका ब्याह होया सै, अर ईब इन्हें नशा मुक्ति में गेर आवां, या बहू के सोचेगी? न्यू तो ना सुधरेगा स्याणा, सारे बाणे बजा लिए, धमका लिया, चमका लिया, बुलो लिया, चपलो लिया, गोजी में कितने पीसे हो सै, आग लगा आया सै। ये बराबर का हो रहा सै, समझाइश कहाँ, हाथ तो ठा ना सकते, ना फिर समाज न्यू कहगा, देख अपने छोरे गैल के करण लाग रहा सै। मन्ने बेरा है, यो दुख हो जाए ना माँ बाप का, जब भीतर भीतर मरणा हो जाए है, किसी ने बताण जी भी कोनी। हांड्या एक बार मैं काट ल्यूं, कदे फेर आपे जावां इतना बहू गेला रोला मचाए पावे। न्यू क्यूकर मचावेगा, आज समझाऊंगा उसने बैठा के। तावळा आज ए देख आइए, ऊपरला निचला किल्ला में देख आ, वो जो आ रहे हैं के। ठीक सै। उठ लिया महाराज तो। थोड़ी और फालतू पी आ भाई रात ने। मन्ने कब पी ली बाबू, किसी बात करण लाग रहे थाम? ना बेटा, तू कोनी पीवा, हमें पीवां, मैं पीऊँ, तेरा बाबू पीवे सै। मैं तो भीतर आराम ते अपणा कमरा में सुत्या था रात ने, वो तो लियो छे पूनम कने। तन्ने शर्म आवे सै, तन्ने होश भी था रात ने, मन्ने ठाके गेरया तू भीतर, वो भी बैठक में। अर के कहे, मैं तो आराम तै सोऊं था। अपणी हालत देख, ईब ताई ना उतरी सै, our new कहे मैं होश में सूं। बेटा, कत्ते ही चालेगा यो। अरे म्हारा कह्या ना माने, तो उस बिगानी जाम्योड़ी कानी तो देख ले। 2 महीने तेरे ब्याह ने होए हैं, हाँ, तू जमा भी कोनी मानदा। माँ, तू भी न्यू कह पीवे है, ले मेरा मुंह सूंघ ले। मेरे कानी मुंह ना करे, थोबड़ा सिड़न लाग रहा कितना भुंडा। बाबू, तू ही सूंघ ले, जाती हो तो खामखा ही बात करण लाग रही। सूंघण की के जरूरत सै, दूर ताई महक उठण लाग रही है तेरी। Our new कर, भीतर ना मत जाइए बहू धोरै, खड़ा होके अपणा कुल्ला दातुन कर ले, इके लत्ते बाहर ने ले आइए रे। ठीक। खामखा बहम करण लाग रहे हो, मन्ने कह दी एक बार ना पी राखी। अरे तू नहा ले, चाल खड़्या। कोनी नहाणा मन्ने, मैं किते काम जाऊं एक बार। कित जागा? चुप चला भीतर ने मर ले, जो काम कही है वो कर ले पहला। ठीक है। एक आधी बार तो कहा मान लिया कर तू। मैं ये थमने 24 घंटे ये चाली सै। देख ले, चाल भी नहीं आंती, निरभाग। के चाल आवै थी स्याणा, जो काम तमने नहीं करया, वो काम इसने कर दिया। नाम खराब करना था, सारा बेइज्जती करवानी थी, वा करवाण लाग रहा है। इस तै फालतू और के होगी बेइज्जती? गाम में मुंह दिखाण जोगा ना छोड्या मैं। आच्छा भला ताश आळा धोरै बैठ्या करता, उड़ै भी इस छोरे के जिक्रे चाले जा सै। न्यू जिक्रे होए हैं, कुंडू का छोरा उड़ै गाळ में पड़्या था, उस नाली में पड़्या था। मन्ने बेइज्जती बहुत महसूस होवे है। बेइज्जती तो महसूस होएगी स्याणा, नाम कमा राख्या है, पंचायत्यां में बुलावे हैं, पर मन्ने न्यू दिखे है अक यो जमाना धरती के भिड़ा के छोड़ेगा। मैं तो न्यू कहूँ सूं, कोई दवाई दुवाई आंदी हो तो दुआ दे दारू छोड़ण की इसने। इके ढंग दिखे सै, मर जाएगा यो। अचानक तो दारू बंद होगी ना, तो इका जीणा हराम हो जाएगा। इब कौन सा जीवै है स्याणा, हम भी मर रहे हाँ। रोज मरणा तै तो एक दिन मरणा अच्छा। पागल हो रही है तू, बहू के बारे में भी सोच ले, उसके ऊपर के बीतेगी। ठीक सै स्याणा, मैं तो सोचण सोचण में जिंदगी काट दी। जाम्या जाम, खोया 9 महीन्यां का काम। कई बै तो इसा जी करै कि हाड गोडे तोड़कर खाट में गेर द्यूं, कम तै कम बेइज्जती तो ना बणेगी गाम में। फिर भी लोग बेइज्जती करेंगे, अक कुंडू ने बराबर का छोरा का मारी। तो ठीक। चारा भी तो कोन्या मेरे धोरै, और के मैं। ठीक सै, जिसे दिन सै इसे देखे जावांगे। अरे के कर रही है जानेमन? आ गए आप। हाँ। तड़के के लिकड़े ओड़ हो, कड़े गए थे? अरे फार्म हाउस पे गया था, अचानक तै कुछ काम आ गया तो जाणा पड़्या। बेरा ना इसा कौन सा काम करो हो, सवेरे जाओ हो, सांझ नै आओ हो, वो भी रोटियां के टेम पे। अरे यार, दिन में के थोड़े काम होवे हैं, अर फिर यो सब मैं किस खातर कमा रह्या हूँ? तेरे ही खातर कमा रह्या हूँ, ताकि तन्ने खर्चा करण खातर सोचण की जरूरत ना पड़े, खुल के खर्चा करे। खर्चे आली बात तो ठीक सै, पर सब क्यां की मौज है अपणे, के करोगा इतना कमा के ना? अरे फिर भी कमाणा पड़े है, जब ताईं सांस चालेंगे इतने कमाता ही रहूंगा। अच्छा, मैं न्यू सोच रहा था, तेरे हाथ में यार ये फैंसी कड़े ठीक ना लागे, अपणे धोरै इतना सब कुछ है, तो तेरे खातर सोने के कड़े बनवा द्यूं। सोने के कड़े तै ज्यादा मन्ने आपके टाइम की जरूरत सै। हाँ, तो तेरे तो धोरै सूं मैं, और कित जाऊँ हूँ? अरे फिर दिन में तो काम पर जाणा ही पड़ेगा। आपके पास तो कदे टाइम ना होवे, कदे न्यू भी सोच लिया करो, जो आपके साथ आ रही है, उसने भी टाइम देणा जरूरी होवे। अरे तो जितना हो सके उतना टाइम तो देणे लाग रह्या हूँ। अरे फिर तन्ने पैसे दे ली, यो सारा सामान, सारो ऐशो आराम देण लाग रह्या, ये ना चाहिए के तन्ने? मन्ने ना चाहिए ऐशो आराम। तुम झोपड़ी में रहोगे ना, तो मैं झोपड़ी में ही रह लूंगी। मन्ने तो बस थारा साथ और टेम चाहिए। अरे ये सब बात कहण में ठीक लागे हैं, असल जिंदगी में इन बातां तै काम चाले कोन्या। काम चलावण खातर पैसे चाहिए, अर पैसा चाहिए तो काम करणा पड़ेगा, अर काम करूँगा तो बिजी रहूँगा, बिजी रहूँगा तो फिर तन्ने टेम कित तै दे पाऊँगा। ठीक सै तो। तू न्यू कर, बणा ले खाणा, मैं आया थोड़ी देर में। इब कड़े चाले? अरे एक काम सै, तू खाणा बणा ले, मैं यो आया। पागल है या भी, मैं इस खातर इतना सब कुछ करण लाग रह्या हूँ, अर या न्यू कह मन्ने कुछ चाहिए कोन्या। इसने बेरा ए कोन्या आज के दिन पैसे की के वैल्यू हो है। श्याणा, कित थे आप? रात नै आए भी कोन्या। अरे मैं वो किते काम जा रहा था, के बात होगी? फिर आपने बताई भी कोन्या फोन करके। अरे फोन तो बंद हो गया। अरे एक बात बता, सारी बात बताणी जरूरी है के तेरे ते? मेरे तै ना बताओगा तो किस तै बताओगा? मैंने खाणा बणाया और खुद ने भी ना खाया, आपका वेट करती रही। मेरा वेट करने की कोई जरूरत ना है, अपणा खाणा बणावे, अपणा खा लिया कर और सो जाया कर चुपचाप। ये स्मेल सी किसी आ रही है आप में? या तो मैं फाकी ली थी, मेरा पेट दुखै था जब। तो फिर डॉक्टर कन दवाई ले लेते। ले ले फाकी, ये तू घणी डॉक्टरनी ना बणे। अच्छा ठीक है, रोटी ले आऊँ तो अब? ना, मन्ने कोन्या भूख, मैं तो थोड़ी देर सोऊंगा, सिर दुखै है मेरा। तू न्यू कर, जाके काम कर ले, जा, खड़ी हो, सोण दे मन्ने। सिर दबाऊं आपका? अरे तेरे ती कह दी, सोण दे मन्ने, दबा रखा है सिर, जा काम करवा दे माँ के लाग के। ठीक सै। हे प्रभु। माँ, के करो हो? ए बेटी, यो गोबर कर दिया था मैं, यो टाळण खातर आई थी मैं तो। माँ। बता। थारा बेटा रात ने भी ना आया, इब आया सै और आते ही सो गया और ना रोटी राटी खाई, ऊपर तै अजीब सी स्मेल और आ रही थी उनमें। ए बेटी, सांझ ने किसे यार दोस्त धोरै चल्या गया, ओड़े लेट हो गया होगा, अर उसकी आसंग सी कोनी, ज्यां तै आ रह्या था के आगे लोट गया होगा, तू चिंता ना करे। ठीक सै माँ। अरे बेटी, तन्ने किमे चीज की जरूरत हो ना, तो हम रहे, तू हमने बता दिया कर, हम ख्याल रखांगे तेरा। म्हारी बेटी है तू। ठीक सै माँ। ठीक सै, रोटी बण गई के? हाँ माँ, रोटी तो बणा ली, मैं भी आपकी बाट देखी। चलो। चल, घाल दे, मैं तेरे बाबू ने बुला ल्याऊँ। आ जाओ। इसने बिगानी जामेड़ी ने के दोष है, अर के मैं बताऊँ अक मेरा बेटा नशेड़ी सै, आधी रात आवै दारू पी के नै, बतांदे नै भी शर्म आवै सै। भगवान, टोटा कितना ही दे दिए, हारी बीमारी आदमी डॉक्टर आप ठीक करवा ले, पर यो नशा इसा जहर सै, आदमी ने तड़फा तड़फा के मारे। अर वो एक काम मेरे बेटे के हो रहा, किसकै आगै रोऊँ? हो गया के? हो गंडासा ठीक है? हाँ, हो गया बस। आजा, रोटी खा ले स्याणा। भूख तो इसी लाग रही सै मन्ने। भूख तो मन्ने भी इसी लाग रही थी, अर किमे उस बहू की बात सुण के और बाज गई। पर के करां, लोग गेल्या जी रोटी तो खाणी ही पड़ेगी। क्यों, के बात होगी? बहू ने के कह दिया इसा? बहू तो के कहवै थी स्याणा, वो छोरा कुहा रह्या सै। न्यू बोली, बेरा कोनी कोड बर आवै सै अर कोड बर जावै अर मुंह म्ह तै बांस आवै सै। अर आगे पड़ गया, बोली रोटी भी ना खाई। इब उस आगे के बताऊं मैं? कितना क लकोगी? एक ना एक दिन तो बहू ने बेरा पाटणा ही था। भीतर बड़ गया होगा इब वो। और के, भीतर जाके सो गया वो। मन्नै तो बहू आगे झूठ बोली है। मैं बेटी इसकी आसंग कोनी थी, अर सांझ ने किसे यार बेली धोरै जा रहा था, वारी आया था, हमने भी ना बेरा। कत्ती झूठ बोल के भड़को करेगी बहू ने तू, हैं? स्याणा के करूं, माँ सूं नै, भतेरे पर्दे गेरूं सूं, पर एक दिन उघाड़ उघड़ के रहवेंगे। आ जा, रोटी खा ले, और उसने भी जगा के रोटी खुआवांगे। खवा राखी सै रोटी। इस छोरे ने भविष्य कती नहीं दिखता अपना। इसने हमें कोनी दिखदे जी, भविष्य तो आगे की बात सै। 12:30 हो गया। अरे, बेलिया जरा तने शर्म आव सै? अपनी जिंदगी तो बर्बाद करण लाग रह्या सै, गैल गैल म्हारा बुढ़ापा भी खराब करण लाग रह्या। खड़े हो। अरे, बैठे हो। अब तो इससे बात करे ले स्याणा। देख ले, कत्ती भी होश कोनी छोरे ने। अरे, के मन में तेरे? के करके छोड़ेगा तू? तम मने सोण दो, पाछे बात करूँ। रे कद लग सोवेगा? या तू ना सुनदा, म्हारे कर्म सो रे सै, जो तेरे वर्गा पैदा हो गया। तेरे तो समझाई थी ना उस दिन, अक दारू पी के घर ने मत बड़्या कर। वो बहू ने बेरा पाटगी ना, छोड़ के चली जागी तने, हांडिए फिर नुए। रहने दियो, मन्ने कोई जरूरत कोनी उसकी, मन्ने बस मेरी लाल परी की जरूरत है। अरे बेशरम, तने तो म्हारी भी जरूरत कोनी, बहू की कड़ जरूरत होती, दारू मिल जाओ बस। एक बालक जब बराबर का हो जा ना, बाप नू सोचा करे, अक मेरे ते कंधे कंधा मिला खड़ा होगा, घर परिवार ने संभालेगा, जिम्मेदारियां ठाओगा, पर तन्ने तो मेरे पां जकड़ दिए। क्या दिन का ना छोड़ रख्या मैं। बाबू, तम सारी हाण ये लेक्चर दी जाओ, देणा हो तो थोड़े बहुत थम मेरे ते रुपये दियो, ताकि मैं दारू पी लूं। हाँ बस, यो एक काम रह गया हमारे धोरे, हम तने पैसे दिए जावां अर तू दारू पिए जाइए। बेटा एक काम कर, जहर ल्या दे म्हारे खातर, हम खा पी के मर जावां हां, अर उस पाछे तू कितनी पिए फेर। और के, फिर कोई रोकणिया टोकणिया कोनी। अरे बेशरम, मने न्यू बता, ये रुपया आवा कड़े तै, तू दारू पीण लाग रहा है इनकी? कौन दे देता ना रोज की रोज? थमने ना बेरा मन्ने कितनी मेहनत करनी पड़े है। 50 आदमियां का हाथ जोड़ूं जब एक बोतल का जुगाड़ हुआ है। बेशरम। बाबू, के हो गया? एक कुछ ना बेटी, किसे ने इसते दारू प्या दी जनक ते, देख। किसे ने के प्या दी? शहजादा खुद पीता है और शहजादा सबको पिलाता है, बताओ। जी, के? आप दारू पियो? ना, मैं ना, मेरे बाबू पिया करे। अरे, ये बहुत समाई कर ली है मन्ने, आज तेरी देही ना काटूंगा। तू इतना मानना ही कोना, मानना ही कोना, मानना ही कोना, मानना ही कोना। के करण लाग रहे हो? और के करूं मैं? माटी हो रहा यो, इसने होश भी सै। कितना मार ले इसने, कितना कह ले सै। अरे बेशरम, अरे कदे तो सुन लिया कर। जी तो ऐसा करेगा, गिट्टी बीच के मार। रुक जाओ, तू चल बैठक में पड़ जा। ए मन्ने और मरवाओगा तुम। अरे भागवान, तू फोन में बड़ रही है और मैं तेरे खातिर एक स्पेशल चीज लेके आया हूँ। के ले आए? झुमकी? आप तो नू कहो थे कड़े बनवा के ले आऊंगा। अरे कड़े भी बनवाऊंगा, ये तो बोनस में है। आप जी इतना खर्चा क्यों कर रहे हो? कित तै आवे हैं इतने रुपये? अरे तू आम खावे ना, गुठली क्यों गिणे है? फिर भी जी, मन्ने बेरा तो होना चाहिए, कड़े तै ल्याओ हो और घर में सब क्यां की मौज है, फिर भी तुम इतना सामान ल्या ल्या धरण लाग रहे। अरे तन्ने ना बेरा, ये सब ल्याण खातर बहुत दिमाग लगाणा पड़े सै। न्यू आवे क्या आप ते? के मतलब? मतलब यो है, मन्ने किसे ताई पैसे दे राखे थे ब्याज ने, अर ये गिरवी धरवा राखी थी, उस तै पैसे लौटाए ना गए, तो मैं उसकी ये झुमकी ले आया। स्याणा, यो तो थम गलत काम कर रहे हो। जब किसी ने थारे धोरे कर्जा लिया है, तो वो गरीब आदमी होगा, उसकी गैल इसा ना करना चाहिए थमने। अरे बावली हो रही है के तू? मैं तो इतनी मेहनत कर कर, इतना दिमाग लगा के दौलत कट्ठी करण लाग रह्या हूँ, और तू न्यू कह मन्ने चाहिए ही कोनी। जो थम यो करण लाग रहे हो ना, गरीबां की हाय लागेगी। अर मन्ने ना चाहिए इसी टूम, ल्यो, मन्ने तो थम चाहिए हो। अरे न्यू तो यो आधा देश गरीब सै, जै हम न्यू ही मदद करते रहे गरीबां की, तो मन्ने इतने सालां तै या दौलत न्यू ही जोड़ी है। बावली बात ना कर यार, इनने ले जा के धर दे ठिकाणे सिर, काम आ जाए तेरे। अर मैं आऊँ हूँ थोड़ी देर में। बेटी, सब कुछ तेरे आगे सै। हम तो न्यू चाहवां थे के तन्ने ना बतावां, ये ढके ढोल रह जा। के करां, माँ बाप सां नै, न्यू लालच में आ गए थे अक बेटा ब्याह होया पाछे छोड़ देगा दारू, यो कदे का ए पीवे है। बस म्हारी गलती होगी बेटी, हम तन्ने ना बता पाए। Our new मत सोचिए, हमने अपनी गलती महसूस ना हो रही, पर हम कदे भी ना चाहवां थे अक तेरी जिंदगी खराब हो। इब फैसला तेरे हाथ में है बेटी, तू आड़े रहना चाहवे ते रह सके है, अर अपने घर ने जाना चाहवे ते घर ने भी जा सके है। बाबू, किसी बात करो हो? दो परिवारां की इज्जत का सवाल है, अर मैं इसा कोई काम ना करूं जिससे मेरे माँ बाबू अर आपकी इज्जत पे कोई भी आँच आवे। जो भगवान ने मेरी किस्मत में लिख दिया, वो ही सही। मैं कित्ते भी कोनी जाऊँ, अड़े ही रहूँगी बाबू मैं। हाँ बेटी, तू घणी समझदार सै, ज्यां तै इतना बड़ा फैसला 1 मिनट में ले लिया। हाँ, सही कह है ना। आजकल के बालक तो छोटी बात होण ते बैग ठा के अपने घर कै नै हो ले हैं। जा बेटी, कर ले आराम, अर संभाल ले उसने, किमे नींबू नांबू पड़्या हो तो निचोड़ के दे दे। भभकी लाग जाया करे गर्मी में दारू पीणिये के, ना मरेगा तिसाया। देख ले स्याणा, कितनी समझदार बहू सै, इतनी आसानी तै कह दिया अक दो घरां की इज्जत सै, मैं ना जाऊँ तमने छोड़ के न। अर एक अपना सै निकम्मा, उसने न्यू कोनी बेरा अक माँ बाबू सै अक ना सै, के इज्जत होवे, के बेइज्जती होवे। किस्मत आळां नै मिल्या करे इसी औलाद, म्हारी किस्मत खराब सै। ना स्याणा, मेरे किमे संस्कारां में कमी रह गई होगी। कर्मां का भी खेल होया करे यो। के बेरा किस जन्म का कुण सा पाप म्हारे स्यामी आ रहा है। ये तो बहू भले घर की सै, ना ठा के झोला अर जांदी रह छोड़ के, न्यू कह दे थारा छोरा दारू पीवे, मैं तो एक दिन भी ना रहूं। बेरा ना कद सुधरेगा, कद अपने परिवार के बारे में सोचेगा। मन्ने तो लागदा नहीं स्याणा। मेरे सिर बैठते पट्टे हरे, मर जाऊंगा। जी, क्यों पिया करो फिर आप इतनी? जब इतनी तकलीफ होवे है तो इसने छोड़ क्यों ना देते आप? धन के बाबू। हाँ। काम था थारे तै। बोल। वो मेरे कान्यां के झुमके धरे थे, उन तै लको छुपा के राख रखे थे, पाए कोनी, सारा माथा मार लिया। कान्यां के झुमके? हाँ। अरे झुमके तो छोड़, मेरी गुट्ठी तन्नै धर रखी है के? ले, आई थी लासी लेण नै, घर की मालिक बण बैठी। मैं कित लेके जाऊँ थी गुट्ठी स्याणा? मैं तो पूछण आला था स्याणी तेरे तै, मेरी गुट्ठी ए ना पा री, 5-6 दिन हो लिए। मैंने सोचा तन्नै धर दी होगी कितै। एक बात बता, मेरे तै संभलाई थी के तमने गुट्ठी? 20 बै न्यू कह रखी सै, अक किते बाहर भीतर जाओ, गुट्ठी काढ के तो मन्नै दे के जा, पर ना, के बेरा कड़ै धर के भूल्या है। आज तक कोई चीज धर के भूल्या सूं मैं? खामखा की बात करण लाग री। चल छोड़ मेरी गुट्ठी नै, तन्नै अपणे झुमके कड़ै धर दिए? स्याणा, मैं थारे तै पूछण आई हूँ, अक तमने देख्या तो बता दो, सारा ढूंढ तलमाटी कर लिया। भाई मैं के करूँगा तेरे झुमक्यां का? फिर गुट्ठी भी झुमके भी जा कड़ै सके हैं, कोई चोर वोर तो नहीं आण लाग्या घर में? क्यों पागलां आली बात करण लाग री सै? 50 साल हो लिए, आती चोर बड़्या घर नै कोई? बेरा कोनी, मैं तो सारा ढूंढ ली, ना पाई। उड़ै धर रखे होंगे, ध्यान तै ढूंढ ले, अर मेरी गुट्ठी नै भी ढूंढिए। ठीक सै, देखूं सूं, जब एक बार न्यू कह दिया कोनी पाए, ना ए मान्नै, फेर माथा मार ल्यूं मैं तो। दिमाग लगा के देखेगी, सारी चीज पा जाएंगी। बेरा ना घर नै के बड़ गया भाई, समझ में नहीं आ रहा। ले तो स्याणी, तेरे खातर एक और गिफ्ट ले आया हूँ। मन्नै ना चाहिए, थारे धोरै रखो इस गिफ्ट नै, मन्नै थारे तै पहले भी कही थी। तो पहले मन्नै भी तो बताई थी तेरे ताईं, अक दौलत के बिना कुछ ना है लाइफ में। दौलत सै तो अपणा शौक पूरे कर ल्यो, ना तो बैठे रहो हाथ पै हाथ धर के। तो मन्नै ना चाहिए इसी दौलत, मन्नै तो सिर्फ आप चाहिए हो। तो मेरे एकले तै काम तो ना चालै ना, मेरे साथ साथ पैसे, धन दौलत, यो रुतबा, ये सब कुछ भी तो चाहिए। किसनै? आपनै तो चाहिए दौलत। मन्नै तो आज ताईं ना कही थारे तै। और ये जो गरीबां नै लूट के धन दौलत इकट्ठी करण लाग रहे हो ना, या किसे काम की कोन्या। क्यों? कुछ काम की क्यों कोन्या? जो इतना बढ़िया मकान बना कर रहण लाग रहे हां, इसमें इतनी कीमती कीमती चीज ल्या रखी हैं, जो आपां इतने सुख शांति तै ऐश कर रहे हां, यो किस तै कर रहे हां? धन दौलत कमाई है, उससे तो कर रहे होंगे। तो मन्नै इसी ऐश ना चाहिए, और ये कीमती चीजां का के करूंगी? कीमती तो वक्त है आपका, कदे दिया सै आज ताईं? माँ, माँ, आपने मेरी चैन देखी के? ना बेटी, के बात है? माँ, बेरा ना, नहाण गई जब काढ के धरी थी, पर सारे ढूंढ ली, मिली ना रही। बेटी, संभाल के धरी होंदी, हम तो बूढ़े हां, तू क्यों बेगोल हो रही है? अपना सामान नै संभाल के धर सके है। माँ, घर में तो चीज कित जावै थी, और मैं तो बस नहाण गई इतनी देर ही काढी थी बस। बेटी, घर में तो ये चीज जा रही है, बेरा भी ना पाट रहा। के मतलब माँ, और के चलगा? बेटी, के बताऊं, मेरे भी झुमके ना पा रे, ना तेरे बाबू की गुट्ठी पा री। फिर माँ, आपने मेरे तै बताई भी कोना। के फायदा बेटी बताण में, इब तू तेरे नै देख ले, तेरी चैन गई, कड़ै टोहवां। बेरा कोनी, घर में तो जा कित सै। तू न्यू कर, गुदड़े गादड़े में देख ले, कदे खुल के पड़ गई हो, नहाण का वो नाम लेंदी हो। ठीक सै माँ, देखूं। समझ में नहीं आंदी, टूमै क्यों जा है? मेरी भी झुमकी, इसका बाबू की भी गुट्ठी, अर इस बहू की चैन। यो तो बेरा पाड़ना पड़ेगा, नहीं तो बाढ़ा ना लाग्या टूम्यां में तो। लको छुपो के राख रखी थी, अक इस छोरे के। खेत में चालोगे के? जाना तो पड़ेगा। तावली कर दूं सूं मैं। ले, जा लिए खेत में, यो कोनी सुधरे भाई। क्या हो गया? अरे, अरे बेशरम है। तू कद माणस बणेगा? माणस बण रहे हो, कद सुधरो? अरे क्यों इस ढूंढ नै उजाड़े सै? मन्नै क्यों उजाड़ दूं ढूंढ, बता। देख ले, देख ले स्याणा। अरे ये म्हारा मत एक आधा मर जाएगा, जिब माणस हो जाएगा तू, हैं? उजड़ जाएगा ढूंढ, जिद हो जाएगा माणस तू। इतना सुधरा है कोन्या यो, घर तै दिखता है कोन्या इसनै। देख यार, जब आगे चल के। अरे दुनिया के छोरे खेत कमावैं, हाथे हलावैं, पैरे बुझावैं, तू तू तो म्हारी नाक काट दिया, गोबर लगा दिया। शाबाश सै तो। मैं मरूंगी रेपटा खैंच के ने। शाबाश सै। बेटा, मान जा, हाथ जोड़ूं सूं, अक पां पकड़ूं जब मानेगा। अर अपनी जिंदगी के बारे में ना सोचता, कम तै कम म्हारे बुढ़ापे के बारे में तो सोच ले। थम मेरी तो सुणते नहीं, थम अपने लेक्चर गाण लाए जाओ डेली के डेली। बताओ, के काम करना है? ये कर दूंगा, अरे बताओ। डट जा, अपने पायां पै तो खड़्या कोनी होया जांदा, कर देगा म्हारी बिरान माटी। बेटी, ले जा इसने भीतर, गेर दे खटली पे। मैं आप तो ले जाऊं, ये अकेले। अरे तू चल्या जा, चल भीतर। देख लिया स्याणा, न्यू कद ताईं जिया जागा? रोज मरण तै तो एक दिन मरणा अच्छा सै। देख राख्या, यो तो रोज रोज का तमाशा बना दिया छोरे ने। ये बहू की जिंदगी और खराब कर दी। इन्हें प्यावै कौन सै रोज, मेरा समझ में कोनी आंदी। मन्ने के बेरा कड़ै बैठे सै जाके, किसका साथ पकड़ रहा सै। तू बावली हो री, मैं आपे सो जाऊंगा। बता। जी, आराम तै। आराम ले। जी, आपने तो कती होश कोना। कुछ ल्याऊं के आप खातर? काटी को के धर ली छोरन। माँ, बाबू, ये पैसे उनकी जेब मां तै मिले हैं। हैं? इतने रुपये कड़े तै ल्या वो? स्याणा, मन्ने के बेरा रुपये कड़े तै ल्या है। वो तो पीसे भी मांग मांग के दारू पीवे सै। बेटी, ये धर ले रुपये। ये तो वो बेहोश हो रहा सै, क्याहें की सोधी कोनी। उतर जाएगी ना, जे पूछां कड़े तै रुपये ल्या है, और संभाल ले उसने, पाणी पूणी प्या दिए एक बारी पलोल पलोल के ने। ठीक सै माँ। अरे कदे ब्याज पै ठा ल्या हो, अरे कर्जे आले घर के बाहर न खड़े होवेंगे। देखिए तो माटी पिटेगी अपनी। स्याणा, मन्ने बेरा रुपये कड़े तै आ रे। कित तै आ रे रुपये? मेरे झुमके अर थारी गुट्ठी कित गई, बेरा है? ना। एक और बात बताऊं, बहू की चैन भी ना मिली। के? बहू की चैन भी गायब हो रही है? हाँ, नू बता, कोई बाहर का चोर आया सै के? सोच, अपणा तो घर में ही चोर जाम रह्या सै। तेरा कहण का के मतलब सै? मेरा कहण का मतलब साफ सै, अक इब इसने मांगे तो पीसे मिले कोनी, यो चोरी करण लग गया। उनके पीसे की दारू पीवे सै और कड़े तै आवें थे रुपये। जुल्म कर दिए छोरे ने तो। ये ढूंढ न खोगा यो। ढूंढ तो खू गया स्याणा। या बहू और कौन डटेगी? चाहे न्यू बेरा पट गया अक मेरी चैन ले गया छोरा। डटेगी। और पूनम, ठीक सै? हाँ दिव्या, मैं तो ठीक सूं, तू सुणा। बस मौज में। आज किस तरह याद करी तने? तू तो मेरे ब्याह बाद मन्ने भूल ही गई थी। ए ना, इसी कोई बात कोन्या। तेरा नंबर कोन था मेरे धोरे। इब घर ने गई ना, जब तेरी मम्मी मिली थी, फिर उस धोरे नंबर लेके आई हूँ। ठीक सै, पर तेरे तै या उम्मीद ना थी मन्ने। अच्छा, और सुणा, तेरी शादीशुदा जिंदगी कैसी चल रही है? के बताऊँ दिव्या, कुछ भी ठीक ना चाल रहा। क्यों, के बात होगी? जीजा परेशान करे है के? उनने तो नशा की ऐसी लत लाग रही है, उनने दारू के अलावा किमे दिखता ही कोन्या। अच्छा। हाँ, मेरी जिंदगी में कुछ भी ठीक ना चाल रहा, बहुत दुख है। तू घर ने क्यों ना बतावे, वे समझावेंगे। यार, मम्मी पापा से किस तरह बता दूँ? तने बेरा है, वे पहले ही बीमार रहे है और मैं उन तै और दुख ना देना चाहूँ। ठीक है पूनम, तू परेशान मत होवे, मैं आज तेरे ते मिलण आऊंगी। ठीक सै दिव्या, आ जाइए। कई बै तो घर के हालात देख के मेरा ऐसा जी करे है कि तो मंदिर में जाऊं, उड़े बैठ जाऊं। थम तो मंदिर में जाके बैठ जाओ, मैं कड़ जाके बैठ जाऊं? देख ले भी हालात। इतनी पीणी जरूरी थी तने? देख के हाल बना रख्या सै। शर्म हो उसने कहा करे स्याणा, इसने के कहे है, बेशरम हो रहा है तो। अरे उरे ना। वे रुपये कित तै ल्याया था? देख किसा हो रहा है। जणु इसने क्याहें का बेरा ए कोनी नी। तम कौन सा रुपया ही बूझो हो? मेरा किमे समझ में ना आ रहा। अरे रुपया हो तो मैं ये घर में आऊं के? डेक्का पे ना सोऊं। मरेगा यो छोरा, देख लिया मन्ने इसके ढंग, जीवै कोन्या। स्याणा, न्यू क्यों बोले है? बाबू, नू ना कहो, इसने डॉक्टर के ले चालो ना। ए, कुछ ना हो रही है, दारू पी रखी ज्यादा कर रहा सै। तू मन्ने नू बता दे, वे रुपये कित तै ल्याया सै? स्याणा, मन्ने बता तो दी, कित तै ल्याया है रुपये? मैं इसके मुंह तै सुणना चाहूँ सूं। पूछ ले, पूछ ले। अरे, बोल लगा इब। अरे वा बहू की चैन कै रुपयां की बेची सै बेशरम? अरे वे तेरी माँ के झुमके अर मेरी गुट्ठी, तू ए ले गया था ना? बोल लगा इब, थूण सा खड़्या। जी, ये सब आप लेके गए हो? आपने अपना ही घर में चोरी करी। ये अपना घर मानै तो कमा के खावै यो। जब बाड़े खेत ने खाण लाग जा, तो काम ना चाल्या करे। रे चोर। राम राम। राम राम भाई, राम राम। ताऊ राम राम, ताई राम राम। राम राम। माँ जी, या दिव्या है, मेरे कॉलेज की फ्रेंड। और बेटा, ठीक सै? हाँ ताऊ, बस बढ़िया है, थम सुनाओ। ठीक सै बाबू, मैं भीतर जाऊँ। आड़े खड़ा रह, चुप चाला। बेटी, एक बात पूछूं, बुरा ना माने तो? हाँ, बूझो। झुमक्यां की घड़ तो बहुत सुथरी है, कड़ै करवाए हैं? ये तो माँ जी ने बनवाए थे। बेटा, इसी एक गुट्ठी तेरे ताऊ की भी थी, पर वा थोड़े दिन पहले खू गई। माँ, तू भी आज दिन भर के पूछण लाग गई? चाह पाणी की पूछो ना, खामखा सवाल जवाब करे। बेटा, तन्ने कित बनवाई थी ये? ताऊ, मन्ने तो ये कित ना बनवाई। तो? मेरे धोरै तो जनक गिरवी धर के गया था, या गुट्ठी और ये झुमके। और वो चैन भी? हाँ, और उसके बदले पैसे ले गया था मेरे धोरै। क्या खातर? इब वा तो यो ए जाणे ताई, मेरा तो काम सै पैसे देणा। रुपया तो एक भी कोनी, अर कालजा बळता होया। माँ के झुमके, कई दिन काम चालैगा इन तै तो। न्यू करूँ हूँ, माँ बाबू आण तै पहले निकल लियो। एक काम करे, हम दोनों नै बेच दे, तेरा भर जा तकिए डाला। हाँ बेटा, किसे का झाड़ू पोछा कर लेंगे, किसे का दिहाड़ी पे चले जावांगे, तेरे तो दारू पीण जोगे पीसे आ ए जांगे। Our new कर, किते इस बहू ने भी बिठा आ। माँ, बाबू, मन्ने माफ कर द्यो, मेरे ते गलती होगी, मैं थारे पां पड़ूं, मन्ने माफ कर द्यो, आज पाछे इसा काम नहीं करूँगा। या गलती सै तेरी माफी के लायक है? अरे म्हारे पै के माफी मांगे, उस पै मांगे ना बिगानी जामेड़ी के, कितनी आत्मा दुखाई होगी तन्ने। एक दिन भी सुख तै बैठ के न्यू दुख सुख की पूछी है? ना। आगे तै इसा काम नहीं करूँगा, मैं दारू का हाथ भी ना लगाऊंगा। मन्नै माफ कर दे पूनम। कसम खाओ जी, आज के बाद आप दारू का हाथ भी नहीं लगाओगे अर माँ बाबू का सारा कहणा मानोगे। हाँ पूनम, न्यू ही करूँगा। जो माँ बाबू कहेंगे ना, वो ही काम करूँगा। दारू कै तो मैं इब भिड़ूं भी कोनी। बेटा, नशे करणिये का घर भी बिक जाया करै। इब भी सुधर जागा ठीक सै, ना तो घर ना बचणा। हम तो तेरे भले की ए कहवां हां हमेशा। मानेगा तेरी मर्जी, अर ना मानेगा बेटा, हम तो बूढ़ा बूढ़ी किंघे लिकड़ जांगे। पूनम, ले तेरे झुमके, चैन। ताऊ, ले अंगूठी आपकी। ठीक सै पूनम, हम चालां। दिव्या, चाय पाणी तो पी जा। ना, फिर कद आऊंगी। चलो। देख लिया, आज मन्नै आपकी वजह तै शर्मिंदा होणा पड़्या। मैं अपणी भाईली तै आँख ना मिला सकी। जै थम यो ना करो, तो आज ये दिन ना देखणे पड़े अर मन्नै। हाँ स्याणे, सही कहवै तू। एक्चुअल में गलती तो मेरी ही है, मन्नै किसी की मजबूरी का गलत फ़ायदा नहीं ठाणा चाहिए था। इब मेरा समझ में आ गया। आज के बाद मैं अपनी मेहनत की कमाई खाऊंगा, चाहे वो जितनी भी हो, किसी का दिल ना दुखाऊं। अर जो अपणे धोरै सै, उस्से में खुश रहांगे। हमने ज़्यादा धन दौलत ना चाहिए। चलो जी, देर भली, पर आपके समझ में तो आई। हाँ स्याणे, आज के बाद जो अपणे धोरै है, उस्से में खुश रहांगे अर अपणी खुद की मेहनत का खावांगे। अरे, कै रुपये बणाए इनके? बाबू, 70,000 रुपये लिए थे। स्याणी, वो बैंक की कापी ल्या, ला कढ़वा के दे आऊँ हूँ। उनका क्यों नुकसान करवाया?